श्रीगुरुभ्यो नमः। हरि ओम्। ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनाम् मुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणाम् ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिश्चेदसाधनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवते धीनामवित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम्। ॐ जातवेदसे सुनभामसो ममराति यतो नितः धिवेदः तरः परिषतति दुर्गानि विश्वानावेव सिन्धुं दुरिताधिग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टाम् दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः। अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गानि विश्वा ऊश्च पृथिवी बहुलान उर्वी भवातोकायतनया यशय्योः विश्वाणि नो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननावादुरितादिवर्षिः अग्ने अत्रिवन्मनसा गृणाणोऽस्माकं बोध्यपिता तनूनाम् रतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमाच्चदस्तात् स नः परिषति दुर्गानि विश्वासामध्येवो अतिदुरिताध्यग्निः रत्नाशिकमीढ्योत्वरेषु सनाच्यहोतानव्यच्चदस्य वाञ्च आग्नेर्धर्वं विप्रयस्वास्मभ्यं च सौभगमायुजस्व गोभिर्जुष्टमहिजो निषिक्तं तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नाकस्य पृष्ठमपि सम्बसानो वैष्णवीं लोकयमाधयन्ताम् आत्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीम् अस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणहम् अश्वभूर्वां रथमध्यामस्ति न आध प्रबोधिनीं श्रियं देवीं हह्वये शेर्मादेवी जुषतां कांसोस्मितां हिरण्यप्रागारां आर्द्रां ज्वलन्तीं कृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिवो पद्मये श्रियं चन्द्रां प्रभासां निशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदाराम् तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसो जिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तराख्या वाख्या अलक्ष्मीः उभयतु मां देवसः कीर्तिश्च मणिना सह रातुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे श्रुतिभासाबलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्ध्यं च सर्वान्युन्नुत मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरेघं सर्वभूतानां धामिवो पद्मये श्रियं मनसः काममाकूथिं वाचः सत्यमशीमहि अशूनां रूपमन्नश्च महिष्येर्षेधां यतः अर्धमेन प्रजाभूता महि सम्भवकर्धमां प्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपश्रुतन्तु सघ्राणि शिक्लत्वसमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं भासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां बद्धमालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यष्करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं
शौर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातभेदो मावह आं महावह जातभेदो लक्ष्मीं मनवगामिनीं यस्यां हिरण्यं वन्देयं गामश्वं पुरुषाणहम् यस्वचिप्रयतो भूत्वा जुहुयादाद्यवन्महं प्रियपञ्चदशर्थ श्रीकामः सततं जपेत् पद्माने पद्महूरो पद्माक्षी पद्मसम्भवे त्वं मा भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वधाहि गौधाहि धनधाहि महाधने धनमे जुष्टतां देवी सर्वकामाक्षदेहि मे पुत्रपौत्रं धनं धान्यं मस्तक्षादिगमं व्रतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां धनमग्निर्धनं वायुः धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनते सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो महं ददातु सोमिनः अक्रोधो न च माच्छर्यं न लोभो न शुभामति भवन्तु कृतपुण्यानां भक्तानां श्रीसोक्तं जपेच्छतः वर्षन्तु ते विभावरी दिवो अभ्रस्य बुधुतः रोहन्तु सर्वबीजान्यपब्रह्मदिवोजिः पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षी विश्वप्रिये विष्णुमनूनुकूले तत्पादपद्मा मयि सन्निधस्त्वा या सा पद्मासनस्था विपुलकटित्री पद्मपत्रा यदाक्षी गम्भीरावर्तनाभिस्थनभरणमिथा च प्रवस्तोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यै गजेन्द्रियै मणिगणखचितैः स्नापिता हे मुकुम्बये नित्यं सा पद्महस्था मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीर्षीरसमुद्रायतनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तते वणितां लोकैकदीपां गुरां श्रीमन्मन्दगडाक्षलब्धविभो ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा पराङ्कुशो वासुमभीतिमुद्रां करैवहन्ति कमलासनस्थां बालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्रां भजेऽहमाद्यां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यै त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते सरसजनलये सरोजहस्ते धवलतराजुगन्धमाहाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीदमह्यं विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधवप्रियं विष्णो प्रियसखि देवी नामाञ्जनवल्लभं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्य मायुश्च मारोग्यमावृद्धातु मानमय्यते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं चतुर्थं संवत्सरं दीर्घमायुः सहना भवतु सहनो भुनक्तु सह दीर्घं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम् गौरी गणेश उमा गणेश गौरी गणेश उमा गणेश गौरी गणेश उमा गणेश गौरी गणेश उमा गणेश पार्वती नंदन श्री गणेश पार्वती नंदन श्री गणेश शरणं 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 गणेश शिवनन्दन गणपति गणेश शिवनन्दन गणपति गणेश
शिवनंदन गणपति गणेश शिवनंदन गणपति गणेश गौरी गणेश उमा गणेश पार्वती नंदन श्री गणेश शरणं गणेश शरणं गणेश
मेरी जोत राधे माँ, मेरी जोत राधे माँ, मेरा वाली माँ, मेरी जोता वाली माँ। शंभो शंकर देवा, शंभो शंकर देवा, भोले बाबा महादेवा, साईं बाबा महादेवा, शंभो शंकर देवा, आहि प्रभो शरणं देवा, आहि प्रभो शरणं देवा, भोले बाबा महादेवा, साईं बाबा महादेवा, शंभो शंकर देवा, भोले बाबा महादेवा, साईं बाबा राम सुमेर मन, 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 जानकी वल्लभ
सुमिर मन राम सुमिर मन साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो साई माधव साई केशव हे हरि नाम बोलो साई केशव हे हरि नाम बोलो साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो हरे राम हरे राम हरे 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 राम हरे राम हरे हरे
Radhe Krishna, Hare Hare. Radhe Krishna, Hare Hare. Hare Rama, Hare Rama, Hare Hare, Hare Hare. Shanti, Shanti, Samasta Loka Sukhino Bhavantu, Samasta Loka Sukhino Bhavantu, Samasta Loka Sukhino Bhavantu. Om Shanti.